निकल नटंकी करके थैली बड़ी घर में रे करे। जब आज तक ले एगो मुष्टि ना पैदा कैली तो तोर नसीब में बाल लोग लेके रे बजनिया। आज पर्व त्योहार के दिन आज के दिन मत पर्व त्योहार के इहे तो हमरा अखड़त रे, इहे तो हमरा अखड़त काटे। हां कि आज पर्व त्योहार बरिस पर्व त्योहार के दिन सब मंदिर पर अपन नाती के हाथ से ध के लेके गइली है सा। आज दिन में हमरो न तेरा हम लेके जेती कि ना जेती करे। इहे तो हमर करेजा फाटत सोच के। हां घर में ढुकल बाड़ू, घरा में ढुकबू तो बच जेबू से। हां तारा के यही तरह मारत ना मुआ देनी तो कहे के बुढ़िया का कहत रहे। उठ बचिए चल जैसे मम्मी जी भगवान से कम दे रही रहुआ। नहरे में मुंह करिए करौले हो कभी वही से आज दिन देखे के पड़ता तोरा। ठीक बा चले जैसे जाके काम कर। भगवान आज के दिन तो अपन दया दृष्टि देखा हो बरहु मास तरह के पूजा कइले हर घरी तरह के बिना जल चढ़ले बिना भोग लगेले खुद ना खाना कइले। ए भौजी पूजा बढ़ के ये भौजी। अरे भौजी काहे रोतन आज तुम्हारे मुखल पर का भौजी? हां बुझी जी लागल ह फल फूल खइलू ह ना काहे भौजी काहे रोतरू? जेकर आगे नातना पीछे पगा उखे के रखा दे रोई। सबके आचर में भगवान दो को चर्चन को बाल बच्चा दिलन। हम तो भगवान से एक ही न मांगता नहीं। ये भौजी तू पागल हड़ू। अरे रोज कहे बाड़ू एक दिन भगवान जरूर दिहन और केकरे के भगवान लिखन देले। बिना भगवान के ना ये धरती पर इंसान नहीं किया। और एक बात बता देते भौजी भगवान भवन धरती पे तभी इंसान बा। आखिर भगवान हमरा खातिर कहाँ सुतल बड़त। हम बचपन से जब से होश संवरनी तब से उनका के जरूर चढ़ावते आ गई नहीं। ए भौजी एक बात कही तो से हमार बात मानो तब एगो ना शंकर जी की ना रोजी उहाँ ना भजन हो खेला सुमार के समार और वहाँ खूब लोग जुटेला। और वहाँ के शंकर जी ना बहुत भक्तशाली हैं, बहुत भक्तशाली। जौन मन में मांग लेबू ना वो तोहार ना पूरा हो जाए सपना। यही से तू एक बार चला हमारा साथ शिव चर्चा में और देखा तो बहुत जल्दी भर जाये। मुझे कैसे जाए अगर हम जाए तो हमरा के हमार सास मार के मुँह आ दिया। देखा भौजी ये तोहार गलत बा। तू आग के पट्टी हटावा और भगवान के पूजा और जरूर तोहरे के भगवान दिहन। और चलो तू हमारे साथ शिव चर्चा में ना तोहरे के भगवान दिलन ना तब तू कहिए कि अंजुआ का कहते है। चलो सब कोई चल गइल होई। हाँ सड़िए तो ठीक है लागता सुबेर ही ना निहाइल रहनी हो कौन थी के कैले बा केकरा पे खइले बानी अभी तक ले। अब जा तनी अल्लाह कहता कि पर धुमना के मैं चल गइली ना। अजी बबुआ और मैं गइली का ये भगवान जी सब कोई चल गइल अकेले हम बानी का जी। कहाँ जात रहो तैयार होके? अरे जा तनी थी चर्चा में जी। हम चलम रौरा का करे जाई मौजी का बा ना लड़की बेटी टेटी के ना जाए चर्चा में। सुनी पहले बतिया कोची का हाल आजकल के जुग जमाना बड़ी खराब हो गइल बा ये बाजी इहो जान ली। रौरा घर में अच्छा से रही हम आवत नहीं 2 घंटा। सब लोग जाला तो हमू ना जा सकेनी। अच्छा रौवा काहे के जाए भौजी के बा बैठे मुंगा प्रसादी मिली तो हम घर लेके चले ठीक ना। तो हमरा के ना लेके जाए देखी ओई जीगवा ना कातना कौन मेहरान के कैसा नजर टोना कर देवे लीजा ई जान ली ठीक ना। कहीं ना बेटी टेटी के जाए के चाहिए। रउआ तो कुंवार बार बानी जाए घर में जाए घर में कहनी ना ले चलो नहीं जाई। बाप रे बाप बतावा हो आज कुछ बातें हो जाई तो सब कोई हमरे पर नाल छन लगाई कि देखा ना भौजैया है या ना तो एगो ननद के संभार ना पवलसिया हैं ऐसी हमरा लेके ढोवे के पड़ जाई। अजीबू जीजी बबुआ आई ना स्कूल से तब दे देम खाना ठीक ना। ठीक बा आ कह देम कि अथी चर्चा में गइल बाई मम्मी जी। ठीक बा हम जाता नहीं। जागी जागी महादेव हो जागाती महादेव जागी जागी महादेव हो जागाती महादेव जे जे सुतल बाटे ओकरो के जागाती महादेव जे जे सुतल बाटे ओकरो के जागाती महादेव जागी जागी महादेव हो जागाती महादेव।
के लेके आवे ना बिटिया टाटी के हम ही चले नहीं ऊ त ना माने ले कैसे मान गल भी आया ना कहनी है कि अथी बबुआ ने हमारा गन जाना तो खाना उना दे दी गावा हो भौजी गावा जौन भगवान से मांगे के बा मांग लो जरूरे तो हर गोदे भरी भगवान से का मांगी जी बुची जी भगवान सब जानत हनी कि हमरा का के कमी बाटे हम का मांगत हनी वहां से सपना में दर्शन दे गले हो ललवारी के बाबा सपना में दर्शन दे गले हो ललवारी के बाबा नरन के आंख दिले कोढ़ियन के काया नरन के आंख दिले कोढ़ियन के काया बांझिन के पुत्र दे दिहले हो ललवारी वाला बाबा बांझिन के पुत्र दे दिहले हो ललवारी वाला बाबा सपना में दर्शन दे गले हो ललवारी वाला बाबा सपना में दर्शन दे गले हो ललवारी वाला बाबा निर्धन के धन दिले अनपढ़ के ज्ञान दिले निर्धन के धन दिले अनपढ़ के ज्ञान दिले कोढ़ियन के काया दे दिहले हो मिर्जापुर के बाबा कोढ़ियन के काया दे दिहले हो मिर्जापुर के बाबा कोढ़ियन के काया दे दिहले हो मिर्जापुर के बाबा कोढ़ियन के काया दे दिहले हो मिर्जापुर वाला बाबा ना मत जी बुला चाहे वो ना भौजी तार कितना बड़ी निकल लगता का हमरे से गाओ गाइन जी दे देगा आगे माई बड़ी दुख देले बार बोला सजन माना आगे माई बड़ी दुख देले बारे बोला सजन माना अपनी बस से पर्वत पहाड़वा हमसे भांग पिसवा अपनी बस से पर्वत पहाड़वा हमसे भांग पिसवा आगे माई भागिया पिसवा हथवा झनझन करी आगे माई भागिया पिसवा हथवा झनझन करे तैयार भी हो का हो ए भौजी तेरा ऊपर देखा ही के पड़ी लगा भोले बाबा के दरबार में गाने ठीक ना बेराय धर्म एक के नहीं खे बजाए अरे हे ढोलक बजाओ तरी रे बझिनिया करे भगवान अरे बझिनिया हे तो ढोलक बजाला से है मुड़ी पटकला से उतर के दे दिहन लइका तोर गोद भर दी हां मम्मी हां भगवान के दरबार में एलबे तोर हिम्मत कैसे भाई रहा इस चर्चा तो करे बड़ की हे लो संगे बैठ के मान चर्चा करे बड़ी रे हम आज ले आई कहीं तू तो अरे चल बछिया चल तोरा के मुंह आवत जैसे करे ये मरी ना तो कोई आके मरी देखी पिलवा बतावा हो देवता पितर में नहीं थी भंग करे के चाहिए ऐसा तो हम तू देखा ही काहे नहीं रहते रे देखा ही लिलवा एक बजे पिया गया अजी अरे औरा के हम माने ना कइले रही जी कब आई नहीं हम अरे चाय दरना अबे आई नहीं है अपना मन के हक हम एक लोटा पिसल बानी भंगिया हो भंगिया के कर एक लोटा पिसरे पानी भांगिया हो भंगिया के पिया ये वाला बाबा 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 हो भंगिया के पिया बाबू भौजी हम घरे जाते ना तो हमरो माई हमरा के मुआ ना जी तब तो ठीक है बा अब सब थी अपना अपना घरे जाही लगली तो हम का करम जी